साईं प्यारी साध संगत जियो सभई मिली करे चओ लक्ष्मी नारायण भगवान की जय। श्री वरुण देव भगवान की जय। श्री झूलेलाल भगवान जी जय। साईं प्यारी साध संगत जियो दास महेशलाल बालाघाट पारां अॼु जो रूहानी वीचार। ओंकार जो वठी आसरो भगवती जी खे ध्याया। त्रिदेवन जो मां कयां सिमरन अंत अमर लाल मनाया। अंत अमर लाल मनाया। अॼु जी सुहिणी वाणी। पत पछाड़ीअ जी अमर लाल रखजांइ कयम ॾोह ॾाढा साईं तूं ढकजांइ। कर माफ़ मालिक मुंहिंजी मंदायूं सारी उम्र कयूं ॾाढी ॾिंगायूं। साईं बुरायूं मुंहिंजियूं न ॾिसजांइ पत पछाड़ीअ जी अमर लाल रखजांइ। कयम कीन कॾहिं पुण्य दान मां खावंद न ॾिसाई खोले मुंहिंजा मां। छिनी सभु विया नाता छिनी तूं न छॾजांइ। छिनी तूं न छॾजांइ। साईं जी मिठड़ी प्यारी साध संगत जियो वाणी चवे थी पई कि हिन संसार में असां केॾा ॾोह कया आहिनि जाने अनजाने। किन जो दिलि दुखायो आहे जाने अनजाने। उन साईंअ जो बि दिलि दुखायो आहे कि असां पंहिंजे हाज़िरा हुज़ूर जोत साहिब वरुण अवतारी साईं झूलेलाल जी जे हूंदे सूंदे दर बदर भटकी रहिया आहियूं। सो वाणी चवे थी कि कर माफ़ मालिक मुंहिंजी मदाई। सो हाणे जॾहिं अहसासु थिए थो पियो कि सभु रिश्ता नाता कूड़ा अन्य सभु स्थान कूड़ा सचो मुंहिंजो झूलण आहे सचो मुंहिंजो मालिक आहे। इन लाइ उन जे दर ते अची करे असीं माफ़ी घुरूं था पिया ऐं चऊं था कि सारी उम्र कयम ॾोहिड़ा ऐं ॾिंगायूं। असां जेके ॾोह कया ॾिंगाइप कई मुंहिंजा मालिक मुंहिंजा रहबर मुंहिंजा दिलबर साईं ज्योत निरंजन निरंकार साईं बसि हाणे रहिजी अचे तव्हां मुंहिंजा ॾोह गुनाह न ॾिसो ऐं मुंहिंजी रहिजी अचे लॼपत रखिजी अचे। अॻिते वाणी चवे थी कि कयम कीन कॾहिं पुण्य दान ऐं दाता। मुंहिंजा मालिक मां कॾहिं दान पुण्य कोन कयो मां कॾहिं सेवा कोन कई मां कॾहिं सुठा कम कोन कया। तव्हां मुंहिंजा उन खाते खे कॾहिं खोलजो कोन। दास तव्हांजी शरण में आहे संगत तव्हांजी शरण में आहे। असां ॿुधो आहे कि जेको तव्हांजे शरण ते अची थो वञे तव्हां उन जा सभु ॾोह गुनाह माफ़ करे पुराणा खाता बंदि था करे छॾियो। जीअं त हर साल मार्च क्लोज़िंग में व्यापारी खातो बंदि कंदो आहे ऐं नए सत्र शुरू कंदो आहे। सो दाता तव्हांजे चरणनि में दास हाज़िर आहे। पुराणा सभु खाता बंदि करे नयो खातो खोलियो। शिनी सभु विया नाता शिनी सभु वया नाता शिन तूं न छॾाई शिनी तूं न छॾजांइ। हिन संसार जा सभु नाता सुख में त हर को साण आहे पर दुख में हर को छॾे थो वञे। अहिड़ी रीति सभु नाता छॾिजी विया पर दातार तुंहिंजे चरणनि में वेनती आहे कि बसि तूं पंहिंजो रिश्तो न छॾजांइ। भले मुल्क परे थी वञे भले सभु परे थी वञनि पर साईं मुंहिंजा तव्हां परे न ॾिजो। अहिड़ी
तव्हांजे चरणनि में वेनिती आहे। सभई मिली करे चओ जय झूलेलाल, जय झूलेलाल, जय झूलेलाल।